अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। नाज़रीन, मैं आपकी खिदमत में लेकर हाज़िर हूँ एक बहुत ही प्यारा सा वजीफ़ा, बहुत ही कामयाब अमल। ये ऐसा अमल, ऐसा वजीफ़ा है जिसको पढ़ने से आप मायूस नहीं रहेंगे, इंशाअल्लाह आपकी मुरादें पूरी हो जाएंगी। ये ऐसा कामयाब वजीफ़ा है कि इसको जो नेत दिल में लेके आप पढ़ेंगे, अल्लाह आपकी उस नेत को पूरा फरमाएगा। जो मुराद दिल में लेके आप पढ़ेंगे, अल्लाह उस मुराद को पूरा फरमाएगा। जो मकसद आपका होगा इस वजीफ़े को पढ़ते वक्त, अल्लाह उस मकसद को पूरा फरमाएगा। शर्त ये है कि आपका मकसद, आपकी मुराद, आपका इरादा जायज़ हो। आप जायज़ काम के लिए वजीफ़ा पढ़ें। अगर गलत काम के लिए पढ़ेंगे तो हरगिज़ काम नहीं होगा और आप सख्त गुनहगार भी होंगे। खुसूसियत के साथ ये वजीफ़ा है उन बहनों के लिए, उन भाइयों के लिए जो औलाद के लिए दर दर की ठोकरें खा रहे हैं और शिद्दत से औलाद का इंतज़ार कर रहे हैं। अल्लाह की बारगाह में दिल से मैं दुआ करता हूँ, परवरदिगार मेरे उन भाइयों को, उन बहनों को जो औलाद के इंतज़ार में हैं, परेशान हैं, दर दर की ठोकरें खा रहे हैं, अपने घर के घर उन्होंने लुटा दिए हैं डॉक्टर हकीमों को, उन्होंने सारा माल, सारा पैसा दे दिया है। अल्लाह अपने हबीब के वसीले से परवरदिगार उन्हें नेक सालेह औलाद अता फरमाए। सबके दिलों को परवरदिगार सुकून अता फरमाए, सबकी ज़िंदगी में मौला खुशियाँ नसीब फरमाए। आप कमेंट में आमीन लिख दें, क्या पता किसका दुआ करना और किसका आमीन बोलना अल्लाह को पसंद आ जाए और अल्लाह बेड़ा पार फरमा दे। आज यकीनन ऐसा पावरफुल वजीफ़ा बताने वाला हूँ कि आप ख़ुद भी इस पर अमल करें और औरों तक भी वीडियो पहुँचाएँ। खुसूसियत के साथ उन तक पहुँचाएँ जो मेरी बहनें बे औलाद हैं, जो भाई बे औलाद हैं। अगर आप किसी से मोहब्बत करते हैं और वो बे औलाद है तो आपका फ़र्ज़ बनता है ये वीडियो उन तक पहुँचाएँ। क्या पता ये वीडियो उनके लिए खुशी का बाइस बन जाए, इसके ज़रिए उन्हें खुशी मिल जाए, औलाद मिल जाए, तो आप भी दुनिया और आखिरत में भलाई के हक़दार होंगे। नाज़रीन, और मैंने उन बहनों का नाम भी नोट कर लिया है जिन्होंने दुआ के लिए बोला है। अगर आप भी चाहते हैं कि हम आपका नाम लेके दुआ करें तो कमेंट बॉक्स में अपना नाम लिख दें। हम वीडियो के आखिर में इंशाअल्लाह नाम लेके दुआ करेंगे, जैसे दुआ हम करते हैं। क्या पता अल्लाह हमारी दुआ कबूल फरमा ले और आपका बेड़ा पार हो जाए। आप आमीन ज़रूर लिख के जाएँ। मेरी तरफ से दुआ है, परवरदिगार सबकी मुरादों को पूरा फरमाए। सुनिए वजीफ़ा किस तरह करना है और क्या पढ़ना है। बहुत आसान सा वजीफ़ा है। ये ऐसा वजीफ़ा है जिसको करने से इंशाअल्लाह मुरादें पूरी होंगी और आप इसको चलते फिरते भी कर सकते हैं और बैठकर भी कर सकते हैं। किस वक्त करना है, क्या करना है, वो आप सुन लें। करना ये है, आप जब ये वजीफ़ा शुरू करें तो पाक हो, साफ़ हो। आप नापाकी की हालत में वजीफ़ा नहीं कर सकते हैं। वजीफ़ा पढ़ने के लिए पाक होना शर्त है। और जब ये वजीफ़ा करें, 3 दिन का सिर्फ ये अमल है। आप 3 दिन ये अमल करेंगे, इंशाअल्लाह बरकतें हासिल होंगी। या 11 दिन आप कर लें, कम से कम 3 दिन और ज़्यादा से ज़्यादा 11 दिन आपको ये अमल करना है। आप 11 दिन कर लेंगे तो फिर और भी ज़्यादा बरकतें होंगी। 3 से 11 दिन, कम से कम 3 दिन और ज़्यादा से ज़्यादा 11 दिन आपको ये अमल करना है। और ये अमल ऐसा है कि आप आधा घंटे में इंशाअल्लाह पूरा कर लेंगे। जब आप औलाद के लिए पूरा दिन परेशान हो सकते हैं, कहीं से कहीं जा सकते हैं, पैसा आप बर्बाद कर सकते हैं, सब काम कर सकते हैं, तो मुझे उम्मीद है आप ये भी कर सकते हैं। करिए और अल्लाह से उम्मीद रखिए। ना उम्मीद आपको बिल्कुल नहीं होना है, अल्लाह ज़रूर आपको अता फरमाएगा। सब्र से काम लीजिए। सब्र करना ये बहुत बड़ी नेमत है। अल्लाह सब्र का बदला अच्छा ही अता फरमाता है। और याद रखिए, जो चीज़ देर से मिलती है वो अच्छी होती है। इंशाअल्लाह आपको जो औलाद होगी वो आपके दिल का सुकून बनेगी और आपके लिए बाइस रहमत होगी। आपको करना क्या है नाज़रीन, आपको करना ये है कि आप जब वजीफ़ा पढ़ें तो पाक व साफ़ हों और इन दिनों में नमाज़ों का एहतमाम खुसूसियत के साथ करें। ये तो नमाज हर हाल में ईमान वालों को पढ़ना ही है, फ़र्ज़ है, पढ़नी चाहिए, लेकिन नहीं पढ़ते तो गुनहगार हैं। लेकिन याद रखिए, जब हम वजीफ़ा पढ़ेंगे तो नमाज ज़रूर पढ़ेंगे, इसलिए कि कोई भी वजीफ़ा उस वक्त तक काम नहीं करता जब तक कि हम नमाज न पढ़ लें। नमाज़ों की पाबंदी करें और फिर ये वजीफ़ा पढ़ें। नमाज असर पढ़ने के बाद आप मुसल्ले पर बैठ जाइए, अगर आपके पास वक्त है तो, और अगर वक्त नहीं है तो फिर आप चलते फिरते ही पढ़ना शुरू कर दीजिए। असर के बाद का जो वक्त है ये मकबूलियत का वक्त है। इस वक्त दुआ कबूल होती हैं। इस वक्त आप भी वजीफ़ा पढ़ें। पढ़ना क्या है, सिर्फ एक लफ्ज़ है
بہت آسان سا ہے، آپ آسانی سے پڑھ سکتے ہیں۔ آپ کو جب وظیفہ پڑھنا شروع کریں تو شروع میں آپ 11 مرتبہ پڑھیں گے درود پاک۔ درود شریف کو ویسے بھی پڑھ لیں، 11 مرتبہ پڑھ لیں۔ 11 مرتبہ درود شریف پڑھ لیا، اب آپ کو 11 تسبیح پڑھنی ہے، استغفر اللہ استغفر اللہ استغفر اللہ استغفر اللہ، اس طرح سے آپ کو پڑھتے رہنا ہے۔ اور آپ بہتر یہ کہ جو نمبروں والی تسبیح آتی ہے، جس میں نمبر آتے ہیں، وہ آپ لے لیں، بٹن دباتے رہیں پڑھتے رہیں، بٹن دباتے رہیں پڑھتے رہیں۔ 11 تسبیح کا مطلب آپ سمجھ گئے؟ 11 تسبیح کا مطلب ہے آپ کو 1100 مرتبہ پڑھنا ہے، استغفر اللہ استغفر اللہ استغفر اللہ۔ یہ ایسا کلمہ ہے، یہ ایسی دعا ہے، یہ ایسا وظیفہ ہے، اس کو پڑھنے سے اللہ مال بھی عطا فرماتا ہے اور اولاد بھی عطا فرماتا ہے۔ جس مقصد کے لیے بندہ خدا اس وظیفے کو پڑھتا ہے، اللہ اس کو 100% پورا فرماتا ہے۔ آپ کو 1100 مرتبہ پڑھنا ہے، اور پھر آپ کو 11 مرتبہ آخر میں درود پاک پڑھنا ہے، اور پانی پہ آپ کو دم کر لینا ہے۔ اس پانی کو آپ خود بھی پئیں گے اور اپنے شوہر کو بھی پلائیں گے، دونوں میاں بیوی اس پانی کو پی لیں۔ اگر شوہر قریب نہیں ہے، شوہر پاس نہیں ہے، اپنے کام پہ ہیں، باہر ہیں، تو اس پانی کو بیوی پیتی رہیں، اور جب شوہر آئے تو شوہر کو بھی یہ پانی پڑھ کے پلا دیں، اور پھر آپس میں جسمانہ تعلقات قائم کریں۔ جس وقت وظیفہ پڑھ رہے ہوں تو آپ کے دل میں تصور اولاد کا جمع ہو، اور آپ کو پورا اللہ پر بھروسہ، اللہ پر یقین ہو، پورے اعتقاد کے ساتھ وظیفہ آپ پڑھیے۔ یہ اللہ سے مناجات کا ایک ذریعہ ہے، اللہ سے مانگنے کا ایک طریقہ ہے، اور اس کی برکت سے اللہ بندے کو وہ عطا فرماتا ہے جو بندہ مانگتا ہے۔ تو آپ ضرور اس عمل کو کریے اور دوسروں تک پہنچائیے۔ یہ آپ کی ذمہ داری ہے، ویڈیو بنانا، یہ وظیفہ آپ تک پہنچانا میرا کام تھا، اور یہ ان تک پہنچانا جنہیں آپ جانتے ہیں، جن کے پاس اولاد نہیں ہے، آپ کا کام ہے، اور اولاد دینا تمہارے میرے رب کا کام ہے۔ انشاءاللہ اللہ ضرور اولاد عطا فرمائے گا۔ مطمئن رہیے، اللہ کی ذات پر امید رکھیے۔ اگر 10-5 سال بھی گزر گئے ہیں شادی کو تو آپ مایوس مت ہوئیے، اللہ جب چاہتا ہے، جو چاہتا ہے عطا کر دیتا ہے۔ آپ ویڈیو کو شیئر کیجئے، لائک کیجئے، اور میں ان بہنوں کے لیے دعا کر لوں جنہوں نے دعا کے لیے بولا ہے، آپ آمین ضرور کہہ دیں۔ کیا پتہ تمہاری ہماری دعا اور آمین کی برکت سے اللہ کسی بہن کا بیڑا پار فرما دے، کسی کا آنگن کو خوشیوں سے بھر دے۔ ایک بہن ہے عشرت فاطمہ، یہ بہن کہتی ہیں کہ اولاد نہیں ہے، ان کے لیے دعا کرنا ہے۔ اللہ کی بارگاہ میں دعا ہے، اللہ اپنے حبیب پاک کے وسیلے سے، نبی پاک کی پیاری آل کے وسیلے سے پروردگار انہیں نیک صالح اولاد نصیب فرمائے۔ بہت جلد پروردگار عالم ان کی گود کو مولا خوشیوں سے بھر دے، ان کی زندگی کو پروردگار خوشگوار بنا دے، دنیا اور آخرت کی خوشیاں نصیب فرمائے، اور ان کی اولاد کو ان کے لیے باعث نعمت، باعث رحمت بنائے۔ مولا انہیں بہت جلد نیک صالح اولاد عطا فرمائے۔ دوسری بہن ہے، ان کا نام ہے شبنم، انہیں بھی اولاد نہیں ہے، اللہ رب العزت اپنے حبیب پاک کے وسیلے سے انہیں بھی نیک صالح اولاد نصیب فرمائے۔ ان کے دامن کو بھی پروردگار عالم خوشیوں سے بھر دے، خوشیوں بھری زندگی نصیب فرمائے، رسول پاک کی آل کا مولا انہیں صدقہ نصیب فرمائے۔ اور بھی کئی بہنیں ہیں جنہوں نے نام شیئر نہیں کیے ہیں، میں ان کے لیے دعا کرتا ہوں پروردگار عالم، جس نے بھی دعا کے لیے کہا ہے اور جس نے بھی ہماری ویڈیو پر آنے کے بعد کمنٹ کیا ہے اور دعا کے لیے کہا ہے، پروردگار عالم ان سب کی جائز مرادوں کو پورا فرمائے، خوشی بھری زندگی نصیب فرمائے۔ اپنا خیال رکھیے، پھر ملتے ہیں کسی اور ویڈیو میں کسی اچھے وظیفے کے ساتھ۔ جب تک کے لیے اللہ حافظ، السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔